रक्तगन्धानिरुक्तान्नं रत्नपुष्पैस्तुपोदितं मन्तानुगन्धनं देवं जगत्कारणमध्यतम् आयुर्भवगन्धधृत्वादौ प्रकृतेः पुरुषात् परम् येनन्याजितयो नित्यं भयोगे योगिनां वरः प्रातपतरे नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदरारेकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुतार श्रीवरदमोत्तरे नमः भगवानं भगवति सदाभिपुररक्ततेन्द्रज आदिश्चेवेन्द्रदिष्टते श्रीभूतमेकस्वेन्द्रेश्वरस्वामिदेवतानुग्रहकृपादसिद्धिरस्तु महालक्ष्मीदेवतानुग्रहकृपादसिद्धिरस्तु आचन्द्राख्यं वंशाभिवृद्धिरस्तु हस्तगृह महालक्ष्म्या धरगणकमस्तु पुत्रपौत्राभिवृद्धिरस्तु विवाहार्थिनः विवाहसिद्धिरस्तु सन्तानार्थिनः सन्तानाभिवृद्धिरस्तु गुरुनानस्य मनोरथाः परिपूर्णा भवन्तु सकलमनोवाञ्छफलसिद्धिरस्तु सकलश्रेयोभिवृद्धिरस्तु समस्तसन्मङ्गलानि भवन्तु मनोरथाः परिपूर्णा भवन्तु। అందరూ కూడా మీ మనసులో కోరిక తలుచుకుని శ్రీవారికి నమస్కారం చేయాలి. స్వామి నామస్మరణ చేయండి. వారిపల్లి వాస శ్రీ నివాస గోవింద వారిద్దరిని పంపించండి. అందరూ లేవకండమ్మ, దయచేసి ఒక వరుస క్రమంలో రావాలి. మొదటి లైన్ వాళ్ళు ఎదురించండి. వరుస క్రమంలో ఆయన పంపుతారు.